में गलती बा। अब बताई ऐसे चलिए तो लइकन के का होई? लइकन में गलती बा भैया। ओढ़नी ले ले बालो, लेकिन ओढ़नी के कोनो काम हम और लड़कियों के नहीं, केवल ये लोग खातिर बोलत नहीं। अरे कि घूमता रहू तू तार के डूबा जाए, आ कहियो ना कहियो तो चल जाई टाटा, कहियो ना कहियो तो चल जाई टाटा, तो जे शिल्पी जी बोले बने गाना में जाते रहता रही हाथ धो दे बजाने से फ्री में। अरे भैया सवखीन बोलब ना हथियार के हऊ छोटका की बड़ा AK-47 की छोटका पिस्टल। हमारा कहे का मतलब हुआ वजूद वंश। हाँ बाबा कि सवखीन बोलब ना हथियार के हऊ। अरे यूपी के हऊ कि बिहार के हऊ, अरे यूपी के हऊ कि बिहार के हऊ, कमाल बोला कमाल के हऊ कि बिहार के हऊ, कमाल बोला कमाल। अगर कुशीनगर के लड़का से पूछल जाओ कि कहाँ घर है, तेजा के लड़का कहले सो कि उहे जिला हवे तोरा यार के, उहे जिला हवे तोरा यार के, आ जहाँ लइको सबक राखे हथियार के, उहे जिला हवे जहाँ लइको सबक। भैया भैया हम दबंगई वाला गाना ना गाए, लेकिन भैया लोग प्यार दे लोग तनी तनी बीच बीच में गावत रही ना। बहुत बहुत धन्यवाद। अब हम चाहूँ